भाई साहब, जी। एक लाइन यही में जोड़ दें। एक नहीं, चार जोड़ दो आप। कि सबरी भौजाइन से कहने, भौजी तुम्हें खाट पे देने। चुनाव चिन्ह खाट। चिन्ह खाट। भाई, नहीं, नहीं, बात तो सही कह रहे राजा। काहे के रणबीर खां चुनाव, कमल को फूल तो मिले ना, पंजा मिले ना, साइकिल मिले ना। चुनाव चिन्ह तो ऐसा ही मिले उल्टे सीधे, रणबीर खाट मिले के धुतिया मिले के पेटीकोट मिले, का मिल सके? कि सबरी भौजाइन से कहने, कि भौजी खटिया पे है देने, और को ध्यान नहीं करने हैं। नहीं, नहीं, ऐसो कह दे राजा कि रेस्ट हाउस में पन्ने हैं। अरे कार्य रड़ू का करने हैं। चार छह रड़ुआ इकट्ठे बैठ गए सुरेश भाई साहब, आपस में चर्चा कर रहे, बोले जो चुनाव आ गओ का करने? बोले का करने, पागल हो का? अरे कार्य रड़ू का करने हैं, बोले का करने, जो चुनाव तो लड़ने हैं। कार्य रड़ू का करने हैं, जो चुनाव तो हमारी दो ही तरफ बहनें ठाणी हैं, डोली और दीक्षा जी, जो बुंदेलखंड की वास्तव में शान है दोनों। रड़ुआ बोले, का रे गोपाल भैया, अपनी गांव भरे में चर्चा। रड़ुआ का हर बखरी चीनत, हर आदमी चीनत, हर लुगाई चीनत। अपनी गांव भरे में चर्चा, बंटवा देबूं घर घर परचा, बंटवा देबूं घर घर परचा। बोले, का रे पैसा कहाँ से आए? बोले, पागल हो का? तिली से तेल निकलने, जीत जाने, वही में से करने। अरे तिली से तेल निकलने हैं, जो चुनाव तो दो जन की सलाह हो रही, कछु का हो रही। डेरा रणबन को जो हो रो, रड़ुआ को को है, अंगाए नातना पीछे बड़ा को नहीं है। अरे डेरा रणबन को जो हो रो, आगे पाछे को न रो रो। केवल पेट ही भरने हैं, अरे केवल पेट ही भरने हैं, जो चुनाव तो अरे हो जे क्षेत्र भरे में नाम। रड़ुआ कह रहा है, ऐसा कोऊ नहीं पूछ रहो। अरे हो जे क्षेत्र भरे में नाम, और खूब करे जनहित के। कर्मठ लगनशील जो अब नेतन के लाने लिखो, फिर अपने लाने लिखता है। अरे क्षेत्र भरे में हो जे नाम, खूब करे जनहित के काम। कि ये जोर के धन है, कि ये जोर के धन है, जो चुनाव तो हमारे परमानंद जो बैठे, जो भजन के अच्छे गाए। अरे सुनो शराफत से अब जीने, खुले आम दारू नहीं। अगर चुनाव जीतने रड़ुअन की सलाह तो देखो आप, खुले आम अब, अरे सुनो शराफत से अब जीने। वाह भाई साहब, क्या बात है। अरे खुले आम दारू नहीं पीने। भाई साहब, एक लाइन यही में जोड़ दें। एक नहीं, चार जोड़ दो आप। कि सबरी भोजन से केने, भौजी तुम्हें खाट पे देने। चुनाव चिन्ह खा। चिन्ह खाट। भाई, नहीं, नहीं, बात तो सही कह रहा राजा। काहे के रड़ुअन खां चुनाव, कमल को फूल तो मिले ना, पंजा मिले ना, साइकिल मिले ना। चुनाव चिन्ह तो ऐसा ही मिले उल्टे सीधे, रड़ुआ खाट मिले के धुतिया मिले के पेटीकोट मिले, और का मिल सके? के सबरी भोजन से केने, ये भौजी खटिया पे है देने, और को ध्यान नहीं करने है। नहीं, नहीं, ऐसो कहते हैं बता दे कि रेस्ट हाउस में पन्ने हैं। क्या कैसी रही है? एक और बनाओ ना राजा, काय के एक दिन रड़ू की खुल जे पोल, पूरी गेलन में पिट जे, घर घर चर्चा करने हैं। नहीं, ऐसा भी हो सकत राजा। अरे होवे भौजी चाहे काकी, होवे भौजी चाहे काकी, कोनो रे ना जावे बाकी। अरे कोनो रे ना जावे बाकी। राजा साहब, जा लाइन सुन के आप भी बनाओ ने। पाँव झरा अब पन्ने हैं। वो होए, चाहे भौजाई लगत होए, चाहे काकी, चाहे बहू लगत होए, बहू लगत होए। पाँव झरा अब पन्ने हैं। झरा पाँव पन्ने सबके, हैं? अरे को मिले सो कहो रुक जाओ, ठाड़ो करके खुद झुक जाओ। पाँव परवे। अरे ओतई से वोट निकलने हैं। यही से जय सिंह राजा को जी। भाई, इनके मंच पे छोटो मोटो कलाकार कौन टिक पाउत। नहीं, ऐसो हला के फेंक दे। हमें नहीं हला सकत ना है। इससे कि एक तो हमारा वजन कर लो है, और पे हमारे भी बच्चे आए। एक राजा और बनाओ। अरे बन जे केऊ जने फिर सारे। दूर हुए दुख फिर अब ढारे। जाने का का करने। बोलो राजा। जाने का का करने हैं, जो चुनाव तो हमारे राजा को तो उसो काम है। अरे दांत घिसे से काम। गाना कछु है, उन्हें अपनी बात कने, अरे ऐसी कने। केऊ आ जाने विद्यालय, और केऊ खा जाने शौचालय। शौचालय खा जाने। पैसा खाने होके करवा। और? कोऊ खों पतो नहीं पन्ने है। वो पतो पालो के आए ते, वो के बन गए। सो जो चुनाव तो लड़ने। एक नहीं हर जातन में। अब हमारो राजा को हो रहो ये बात। अच्छा। और राजा से निवेदन, बीच बीच में जरूर लाइन बनाए। एक नहीं हर जातन में और रड़ुआ मिले बरातन में। रड़ुआ की एक ही पहचान, बैठे हुए जिते मेहमान। नाते काढ़े नातन में। नाते तो बोली हमारी जिज्जी के कक्का के लायक है, माने कहूँ से ना कहूँ से बिटिया मिल जाए, जुगाड़ फिट हो जाए। नाते काढ़े नातन में, रड़ुआ मिले बड़ा। और रड़ुआ किते मिलत? अरे करे न बेलर कन की संगत, हो रही होए जनियन की पंगत। बताइए पार से। रड़ुआ सबसे मिले अंगाई, बैठी हुई है जिते लुगाई देवर। अरे बैठी हुई है जिते लुगाई, मजा लेत बे बातन में। अरे मजा लेत बे बातन में, रड़ुआ मिले बरातन में। जब तक हम जो पुरस्कार बोल रहे हैं, जब तक राजा एक लाइन बना रहे हैं। हमारे राजा को तो ऐसा ही काम, जिंदगी भर रोड पे नहीं उठाओ। ये देख, भगवान की गॉड गिफ्ट है, भगवान का वरदान है, सरस्वती सिद्ध है हमारे भैया जय सिंह राजा को, इसमें कोई बनावटी बात नहीं है, यथार्थ है। अब हमें एक गीत गावे के लाने डायरी काढ़ने आई। हमारे राजा हम रात भर नहीं, छह रातें भी कार्यक्रम चले तो राजा डायरी नहीं काढ़े, जो हमें पतो है। 100 रुपए का पुरस्कार आया है हमारे भैया ग्राम पाराखेरा के रहने वाले, हरिजन बस्ती के रहने वाले देशराज एवं बंटी एवं मनोज, आपकी ओर से 100 रुपए का पुरस्कार आया है, बहुत बहुत धन्यवाद। और विशाल डीजे साउंड सर्विस संदीप साहू, सलोनी मोबाइल रिपेयरिंग अनुज साहू गोपाल, वाह, हमारे गोपाल साहू सलोनी मोबाइल रिपेयरिंग, इसके प्रोपाइटर हैं हमारे भैया अनुज यानी गोपाल साहू। विशाल डीजे साउंड सर्विस संदीप साहू, जीरो रोड पृथ्वीपुर, आप दोनों महानुभावों की ओर से 100-100 रुपए का पुरस्कार आया है, बहुत बहुत धन्यवाद। सुने आप राजा साहब, अरे मारे चाय जिते स्टाल, मारे चाय जिते स्टाइल, और काली पुचके हुइए गाल, चूड़ा पेरे हाथन में, दूल्हा रड़ुआ मिले बरातन। जनी मांस खोजे ना। जितनी मांस भात खा पावे रड़ुआ तो रड़ुआ खां लुगाई मिल जाए। आहा, का करने? जनी मांस खों जे तक लेवे। राजा साहब। हाँ। जनी मांस खां जे तक लेवे, आगे डीजे बजन न देवे। बजन नहीं देती। लुगाइयां ने फिर डीजे, रुको तो, रुको। अरे कोऊ ना इनको देवे साथ, तो कत है अपनो हाथ जगन्नाथ। अपने हाथ से खाना बनाओ तो बेचारे को रोटी तक बना के नहीं दे। आपकी यही बात है सुनने के लाने पर। अरे कोऊ ना इनको देवे साथ, अपनो हाथ है जगन्नाथ। सो लए फिरत हैं हाथन में, टीप ना को लेते ही ना मिलावे जुरावे। रड़ुआ मिले बरातन में। अरे इनके रुतबा सबसे न्यारे, पंगत में बैठे पर। अरे वाह रे। अरे पंगत में बैठे परवारे, दांती करवे खातन में। जा सही कही, बिल्कुल अलग बैठ जे, जिते जेवर हैं बिल्कुल देख रहे होंगे। और जे मुस्कावे ठाणे ठाणे, दो ही जने। जे मुस्कावे ठाणे ठाणे, और रड़ुआ खों देख वे मिल रही। जुगाड़े भर का, जे हंसती हैं ठाणे ठाणे, और रड़ुअन खों देख वे मिलत जुगाड़े। अब शर्म काय की कातन में, और लुक लुक करें बजातन। आओ, देखो जो मोड़ा भी काला ढोलक बजाता। अरे लुक लुक करें बजातन में, रड़ुआ मिले बरातन में। राजा साहब, एक दो लाइन और बनाओ ना आप। जय हो, जय हो। अरे दांत घिसे से काम लकज्जा काऊ की, दांत घिसे से काम लकज्जा। अरे रोगी अगर वैद लो जावे, वो घिस के बस दवा पियावे। हाँ, हाँ। अरे रोगी अगर वैद लो जावे, वो घिस के बस दवा पियावे, हो जावे आराम। राजा साहब, हाँ। हो जावे आराम लुखज्जा काऊ। अरे चाहे कोऊ को होवे शासन, मिल जावे कोनो एला बासन। बस चाय को चलवे काम गज्जा काऊ। एक मिनट, दाऊ साहब। हाँ। अरे पेट भरे से काम। पेट भर जाए बस। अरे पेट भरे से काम गकज्जा काऊ, पेट भरे से। राजा और है। जात पात को गओ जमानो, सुनो बड़े बूढ़न की मानो, पन्ने केवल पाँव, पन्ने केवल पाँव डुकत जा। काऊ की? अरे पन्ने केवल पाँव डुकत जा, काऊ की बरसात।